मैया की जय। हाँ, चलो, अउ घरो वाला मन आके बइठो अब। ज्यादा सगा सोदर में एको झन भले रहा ओ डहर, तुमन सुने ल नी पाहू नी ते, हव। उसने होथे, आई, हम तो अभी आए हैं, या कही तो गए, गड़बड़ हो जाए, है ना? जजमान जजमानी मन आ जाव कथा में। अउ हाँ, प्रमुख मन रहा ओती, जे मन ला देखना हे ते मन। ये चंदका काय बंकी चरे हे वो, अतका दूर हे? कइसे तुमन ला नी बनत हे, इधर बइठा, इधर आओ ना। चल उठो, काकरो चांवरा वांवरा मत बइठो। इती आओ कथों वो, इती आओ दाई हो। अतका दूर कइसे, जगह खराब हे का? अब भाई डट के बइठना चाहिए तुमन ला। ओती अउ हे ते मन ओती बइठी, इधर आओ, यहाँ घुल बइठो। हाथ ऊपर ददा मन ला झलो के यहू मन हिच गही नहीं। अउ चिल्लाना नहीं बेटा, हैं? चुपे रहा, ये मन ला उधर पाछू रखो ना। अरे कहना क्या चाहते हो? हाँ, ये चिल्हर मन ला कथों। ये मन तो गड़बड़ करत हे, चिल्लात हे। हल्ला नी करो, नी तो पाछू में जहू। सोझ बाय बइठो, हैं? अब लइका ल भगवान कथे, फेर कोन जनी ये मन का भगवान? इहाँ भगवाने के कथा म तमाशा करत हे। भजो ना वो, काकरो घर वाला के नाम राधे हे वो, त काबर नी भजो दाई हो, भगवान के नाम हे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ये धरती गर्भ से एक राक्षस पैदा होगे। देखो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे जगत तारनी धरती हमन ला तारत हे, हे नी, तेकर गर्भ से एक राक्षस के उत्पत्ति होगे। धरती नी रहती ते हमन जीते कइसे? जय हो मोर धरती मैया, जय हो मोर सोन चिरैया। अंदर धरती गर्भ से एक राक्षस के उत्पत्ति होगे, ओकर नाम का नाम? भौमासुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भौमासुर प्रगट होइस हे, अब ब्रह्मा के आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राक्षस मन में एक ठन बात अच्छा रहिस हे, जतका राक्षस होइन ते मन भगवाने के आराधना करिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हमन भगवान के तीर में रहि के ओकर आराधना नहीं कर सकन, ओमन राक्षस होके तपस्या करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चाहे कोई भी भाव से करे, भगवान के नाम तो लीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो राक्षस आराधना करे लग गे। हाँ, भौमासुर ब्रह्मा के आराधना करत हे। हाँ, माता के ओर से द्रव्य दान अर्पण। का नाम दाई? हैं? बहुरा? हाँ, बहुरा माता के ओर से द्रव्य दान अर्पण। चलो ममा दाई बर गाना गा देव। हाँ, ले लान तहू लान। का नाम जी? नागेश साहू के ओर से द्रव्य दान अर्पण। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई। सबो ल बजाना हे, उसने हूँ मन, अउ तहू मन बनू। बेटी आही तब ममा दाई नी कही वो, तोर टूरी आही, ओकर टूरी आही त सब ल ताली बजाना हे, जोरदार, मन आनंद हो जाए। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। भौमासुर आराधना करत हे काकर? ब्रह्मा के। ब्रह्मा प्रगट होगे ददा, मांग वरदान बेटा, सो मांग सो वर दूं। बोल, वरदान में का चाहिए? भौमासुर कथे, महाराज, हे नी, एके ठन वरदान दे मोला। कइसे? मैं मरों झन किहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं मरों झन। अइसे किहिस नी, ब्रह्मा हंसे लग गे रे, ये लोक के नाम मृत्यु लोक हे बेटा, अउ जनम लेथे ते मरथे, त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा? कथे, हाव, बड़े बड़े मर गे, तेह बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं मरी जाहूं गा? कथे, हाव। त एक वरदान दे, जब मोला मरना हे ना, हाव, त एक वरदान दे। कइसे? मोर माता कहाय मर जाय कहि, तब मरों किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरती माता कहाय मोला के मर जाय कहिके, तब मैं मरों। कते महतारी कही मोर बेटा मर जाय कहिके? कोनो बोल सकथे? चाहे वो पापी हो, चाहे अधर्मी हो, हे नी, चाहे धार्मिक हो, कते बेटा कही, अब बेटा ल मर जाय कहिके महतारी कही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भौमासुर का वरदान मांगत हे कि धरती माता कहाय मोला मर जाय कहिके, तब मैं मरों, हे नी? अब एरे गेरे के हाथ में झन मरों ददा, बनेच असन के हाथ में मरों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो जानत हे महतारी कइसे मोला मर जाय कहि कही। मैं कतको अधर्मी रहूं तब ले मोर महतारी मोर मरे कामना नी करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ब्रह्मा कथे, "ओमस्तु तथास्तु", जा मेरा आशीर्वाद। ब्रह्मा आशीर्वाद दे दिस, अंतर ध्यान होगे, भौमासुर प्रसन्न होगे। ए मन ल खेदो तो, ए दे। ए मन नहीं हे, मन चुपचाप नहीं रहय, वो तो उज्जट हे ओमन। मैं तो पहिली ल देख के जान डारथों। कोन जनी का खाक बियाह हे कर दई हे लत भाई। तमाशा करत हे। काबर उसने करथस रे? गोबर चोट्टा नहीं तो। तमाशा करथस। देख ना, अभी नहीं समझत हे वो। का हे कथों? चल पाछू में बैठो तुमन। वो तो गए गड़बड़, वो हरे, वो दे हरियर वाला, वही हरे तमाशा। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला मत करो तो यार, चुपे रहो, नहीं तो ओ पार बैठो, बक्सा के ओ पार चलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सेती तुमन ला लकठा म बैठो कहाथों, अइसने कंझट मन आघू म आथो। हव, गड़बड़ करथे, तेकर सेती डट के बैठो। सुनइया ल सुने से मतलब, ओमन ल खेले से मतलब। लइका ल कहा, एला देखो, एला तुंहरे आइटम ए, एला मैं एकरे सेती धर रथों। लइका ल कथा से का मतलब, एला देखत रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, भौमासुर जान डारिस के मोला मारने वाला नहीं है, तो डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस ददा। राम, राजा राम, सीता राम, राजा राम। राम, राजा राम। कई झन के चलथे, ते नहीं चले। एला चुटे रहिबे त कइसे बनही? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। भगवान के नाम गाना पड़ही दाई ददा हो। उही मोर पावर ए, मोर कर आर्गन मार्गन नहीं, अतकी झनन मरन चाहे बाँचन। अउ तुमन ताली बजाए तन हो गे, अउ जादा ल का करबो हम? तब सब ला गाना है, है ना? कान्हा my dear मस्ताना, टांगोन डिस्को है वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कही खाऊ मन शुरू कराथे। कान्हा my dear मस्ताना। जम्मो देवता पहुंचे लगे कहाँ? ब्रह्मा करा। ये ब्रह्मा वरदान दे हे यार, चलो एकर मरना काकर हाथ में हे तेला पूछबो। जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचिन, ब्रह्मा लोग लइका बनात रहय। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दई के पेट में आए कहे, दई के पेट में आथे का? धुन कोमा म ददा के पेट में आए। ओकर बबा नी बाँचे, मरिच जही, मैं बता देत। माता मन ल जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। हाँ, अउ हमर मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहाऊँ। 7, अई नी, 10 महीना में एक ठन लइका, जादा से जादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे, आ कथे, "जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान।" मइनसे मन के जादा जादा, अई नी, 10 महीना में दू ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रबे। 6 महीना में कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी के, मुर्गी के वो सुकुरदुम हो जाथस। 40 ठन अंडा एक बेंवाट में, दू बेंवाट में 80 ठन, तीन घांव हो गे 150। अब मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। सरकार कती चउल उल बंद करो रे, नी सकन कही। इहाँ एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त हे, 150-150 ल कइसे करथे? सब्बो देवता ब्रह्मा कर पहुंचे लग गे, त्राहि माम प्रभो। कथे, "का होगे जी?" "वो तो आ मारत हे गा।" कथे, "कोन हे वो?" "भौमासुर कथे ते।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तोर तपस्या करके वरदान मांगे हे महाराज, तो ओकर मरना काकर हाथ में हे तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने किहिस नहीं, तब कहे लग गे, "अरे वो तो वरदान मांगे हे।" कइसे? जब तक धरती माता नी कही, ओला मर जाय कहिके, तब तक नी मरे ओह। त अपन के बेटा ल कते महतारी मर जा कहि कही महाराज, अइसने में नी मरे, मतलब हमन ल मारते रही। कोई तो उपाय बताओ महाराज। कथे एके ठन उपाय हे, ब्रह्मा कहे लग गे, धरती माता त नी कहाय मोर बेटा ल मार दे, मर जाय कहि, लेकिन एक झन अउ धरती के अंश हे, कोन? द्वारकापुरी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त द्वारकापुरी में कते हरे गा, वो तो 56 करोड़ यदुवंशी हे, अउ 56 करोड़ यदुवंशी में कते हरे तेला बता किहिस, एके झन हे धरती के अंश, कोन? सत्यभामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्रजीत के बेटी हे सत्यभामा, अउ भगवान कन्हैया बर शादी हो हे। अगर सत्यभामा कहि दिस कि एला मरत ले मार दे कहिके नहीं, तब मर जही। ओला मारने वाला केवल नारायण, ओकर सिवाय अउ कोनो नी मार सके। त कइसे करबो? कथे, तुमन ला मृत्यु लोक जाना पड़ही। कहाँ? द्वारकापुरी। अउ भगवान नारायण के अवतार हो हे कृष्ण के रूप में, वो कृष्ण ल निवेदन करो। जम्मो देवता कथे, त चल न गा, तहू कथे, मैं नी जांव। अब्बड़ कन लोग लइका बनाए का डर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाए रहबो त भेजबो। कइसे? तब तो जम्मो देवता भगवान कृष्ण के दरबार चले लग गे। कहाँ? द्वारकापुरी आथे। तगा, है नी? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। जम्मो देवता देवलोक ले द्वारकापुरी चले आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान कन्हैया का आठ पटरानी वो शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओमे सत्यभामा, हाँ, ओके भाव अलग रहिस। काबर? बड़े घर के बेटी ना, सत्रजीत, आयुष्मांतक मणि दे रहय वो टिकान में। वो मणि कर जो बोलबे वो पूरा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने मणि ददा, वो टिकान में दे। ए संदेश हे, कथा चलत हे। मइके, ओ मई लोगन के मइके ल कहीं झन ना, नी तोर मरत ले तोर जी ल खा दिही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन टिकान में मरत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान असन ल भोगे लाग गे त हमन बाँचबो कइसे? अब आजकल माता मन ल फरमाइश चाहिए, कइसे? ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर कहे। कइसे? माता मन ल सिंगार पसंद हे। हाँ, वो मइके कइसनो रहे, लेकिन पति शादी हो गे तो माता ल सिंगार होना। त गा, वो बने बने लेबे तब रही। त गा, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथुनी। मोर पैरी सोन। बजाना तुंहरे बर गात हों, तमाशा करत हों। कइसे? सब ददा मन ल मना डारथे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसने कही त नी लेबे, वो कर्जा करके लेना पड़ही तोला जी। अउ नी लेबे, सोच ले तोर खाना पीना बिगड़ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन रिसाथे नहीं, उंकर मुंह ह तुमा असन हो जाथे कथे। हमर गांव में अब इहां सुनेच नहीं हन ददा, देखे नहीं हन, का जान। माता मन के मुंह रिसही नहीं, तुमा असन। ले न वो खा ले, कही तुही मन खा डारो, मर जाव कहे। पानी दिही त आधा लोटा पानी छलक जाही, भात ल दिही थारी ल पटक देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन कहीं बिगड़ गे त समझ जो ओकर घर बिगड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेकर घर के माता मन शांत हे त समझ जो ओकर घर लक्ष्मी के निवास हे। यहू बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सिंगार पसंद हे ना माता मन ल, तइसने सत्यभामा के घलोक मन हा सिंगार में जादा रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पटरानी रिहिन तेमन भगवान ऊपर आस्था लगाय, लेकिन सत्यभामा अपन सुंदरता ऊपर जादा ध्यान देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एला जानत हे कोन? नारद। वो नारद आगी लगाय बर पहुंच गे ददा उहां, हे नी? नारायण नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नारद जी आगे, अउ हे नी, नारद जी आय, पटरानी मन बइठे, त सत्यभामा कर पहुंच गे। काबर? जेकर से हो सकथे झगरा, तिही कर, तेकरे कर जाथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कई झन माता मन चार के सुनही, चलही अपन मन के, ओकर घर नी बिगड़े। अउ कई झन मन परबुधनी रथे, दुखही दूसरा के बुध ल मानथे कथन नी, वो दूसरा बता दिही तिही में झगरा कर दिही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने दिमाग के रिहिस ओ हा सत्यभामा, काबर बड़े घर के बेटी हे ना, चीज के अहंकार, सुंदरता के अहंकार, अउ जेला अहंकार होगे त भगवान ओला स्वीकार नी करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद आगे अउ नारद कहे लगे, सत्यभामा, भगवान कहाँ हे? कथे, वो होही काकरो करा। अई वो तो रुक्मणीच कर रथे, तोर कर नी आय, बड़े घर के बेटी हे तब ले कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तोर मइके में का कमी हे? कइसे? स्मांतक मणि ल दे दिस सत्रजीत महाराज, जो मणि हा, हे नी, वो एक दिन में करोड़ों के संपदा देथे, तेकर घर के ते बेटी आ, त भगवान ला तोला जादा ध्यान देना चाहिए। त रुक्मणी ल भगा के लाने हे, तेकरे कर रथे कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कई ठन बात अइसे बोल दिस नारद, जेकर बाद हर रद नी होय तेला नारद कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर आगी ल भड़का दिस ददा, हे नी, सत्यभामा कथे हम भगवान ला हमरेच कर राखबो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान कामे रिसथे? चीज बस में, धुन सुंदरता में? कामे रिसथे भगवान ह? जेकर में कुभाव हे त भगवान ओकर कर नी आय। कइसे? हाँ, वेद पुराण में सब कथा सुनत हन। अजी सबरी के बेर सुदामा के ता तू रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर जूठा बेर खा दिस, हे नी? सुदामा के तांतू कनकी, कनकी घलोक बने रथे, अउ ओकर ले अउ छोटे जे कोढ़ाच में रहे रथे, निकले नी, तिही ला धर के गे रिहिसे, ओकरो ल खा दिस। दुर्योधन के मेवा त्याग दिस, 56 भोग बने हे, भगवान कन्हैया भोग नी पाइस। कन्हैया भोग पा लेते, कथे, जेकर में भावे नहीं हे, प्रेमे नहीं हे, तेकर भोजन ल कइसे पाबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ल भूख लागत रहय, लेकिन नहीं दुर्योधन, मोला भूखे नहीं हे। अब चल दिस कहाँ? विदुर घर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। विदुरानी नहात रहय, ओतकी जुवार कहे लगे, माँ, कहीं होही त मोला दे, मोला भूख लागत हे अब्बड़ जोर से। देख, वो मेवा ल त्याग के आए हे ना, 56 भोग ला। भगवान ल देखिस त तो विदुरानी, हाँ, सुध ले बेसुध होगे गा। भगवान सौंहत खड़े हो जाही त कइसे बइठे थोरे रबे भई? वो नहात रहय तेला भुला गे, जइसने अवस्था में तइसने अवस्था में आ गे गा विदुरानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का ल देंव भगवान, कथे त बिहान तिहान दिन के गेलगेलहा केरा परे रहय। केरा ल मनान के मढ़ा दे, गर्मी में वो तरी तरी पलपला जा रथे, वो फोकला के सहारा में रहे रथे वो। हे नी? उही ल लानिस, वो तो सुध बुध नी रहय, जइसे केरा ल निछिस हे, खवात हों कहय, वो केरा गलगल ले निकल गे गा, वो तो बोहा गे, पलपल ले हो गे केरा। अउ अइसे धरिस त फोकला ल खइस भगवान। ओतकी जुवार विदुर आगे कथे, "ए पगली, भगवान ल फोकला ल खवात हस कहात। अब जे भगवान के आघू म रही तेकर सुध बुध रही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिदुर आगे, अब बिदुर आई तहू नी छीस गा, वहू गुदा ल खवात हों कहात हो, तो गलगल ले तरी डहर बोहा गे केरा गुदा। अब फोकला ल वहू खवाई, भगवान कन्हैया कथे, एला गुदा ल खवाही कहात रहेंव, तो बोहनी छ बिगड़े हे काला बनही वो। अरे एको कनी अउ कहीं होइत नानो तो बिहान दिन के साग, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिहान दिन के भाजी साग रहय ना, तिही साग ल नान के भगवान ल भोजन पवाय लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।